मगहिया भाई बहिन के बुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। शुभेंदु अधिकारी कैबिनेट के आज हुए विस्तार। 35 मंत्री ले सका शपथ। एकरा में 9 गो कैबिनेट, 3 गो राज्य स्वतंत्र प्रभार तब 19 गो राज्य मंत्री हो सका। जेई एडवांस के रिजल्ट निकालल गए। बिहार राज्य में निजी बस के किराया 10 से 15% बढ़ा दिया गया। टीएमसी के 2 गो सांसद पर हमला के बाद आज टीएमसी बंगाल में करत आंदोलन। कल एकरा लेल ममता बनर्जी अपन जीतल विधायक के घर पर बुलौलन हल, बाकी 80 गो में से खाली 20 गो विधायक हो सकलन शामिल। ई हफ्ता चालू हो जाए विक्रमशिला सेतु। 30 नवंबर तक होयत मरम्मत के काम पूरा। सीबीएसई आखिरकार मानल की ऑनलाइन मार्क पोर्टल में हल गंभीर खामी। खराब मौसम के चलते केदारनाथ यात्रा अस्थायी रूप से बंद कर देवल गए। सोन नदी में नहाए के दौरान 6 लेकन सोन नदी में डूब गलन, जकरा में 3 के हो गए मौत। 26 बच्छर बाद लेबनान के पीयू फोर्ट पर इजराइल जमा लेला कब्जा। नेपाली प्रधानमंत्री बलिंदर शाह कहलन कि भारत के जमीन नेपाल है कब्जा ले। चीन में अवैध खनन खदान ढहे से 5 आदमी के है मौत के खबर। जेठ पुनिया पर कैल गेल फल्गु महाआरती। गया जिला के कैकन थानेदार बदल देवल गेला। गया जी में महारानी अहिल्याबाई जयंती के देल गेल श्रद्धांजलि। किलकारी गया जी में चक धूम समर कैंप के कैल गेल उद्घाटन। और अब कुछ खेल के समाचार। गुजरात टाइटंस के 5 विकेट से हरा के रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु लगतरिये दूसरा बेर जमौलक आईपीएल कप पर कब्जा। विराट कोहली 75 रन के पारी खेल। सात्विक और चिराग के जोड़ी सिंगापुर खिताब जीत ले। 2 बच्चे के सूखा हो गए खत्म। रोहतास के पीयूष के भेटाए एशियाई अंडर 20 एथलीट्स में कांस्य पदक। पीएसजी लगता ये दोसर बेर जीतल चैंपियन लीग। और फ्रांस में फुटबॉल मैच जीते के बाद हुए हिंसक झड़प। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि 3 दिन बाद तापमान 8 डिग्री तक ऊपरे चढ़ सके। गर्मी से बच के रहो। चल चलिए एक बार फिर से अपने सर्वे के बुलेटिन काका के राम राम।